छत्तीसगढ़ कांग्रेस IT cell के नवा टीम के करे गइस ऐलान। कांग्रेस IT cell म 22 पदाधिकारी मन के होइस नियुक्ति, जारी होइस सूची। रायगढ़ म रेत के बाढ़त दाम ल देखत कलेक्टर भीम सिंह जिला के सब्बो रेत खदान के नीलामी अउ खदान ल जल्द शुरू कराए के दिहिस निर्देश। कलेक्टर अपन कक्ष म खनिज, उद्योग अउ पर्यावरण विभाग के अधिकारी के लिहिस बैठक। बलरामपुर म महिला मन प्राकृतिक रंग ले होली खेले के दिहिस संदेश, बनाइस पालक, चुकुंदर, सिंदूर अउ हरदी ले होरी के रंग। रायपुर नगर निगम के बड़का फैसला, राजस्व अमला संबंधित अधिकारी कर्मचारी मन के छुट्टी 31 मार्च तक होइस रद्द। राजस्व वसूली ल देखत होइस छुट्टी रद्द। जांजगीर चांपा जिला के बाराद्वार क्षेत्र के सकरेली गांव के रेलवे फाटक कना तेज रफ्तार पिकअप ह बाइक सवार मन ल कुचलिस। बाइक सवार दू महिला के होइस मौत, बाइक चालक हे गंभीर रूप ले घायल, जेला चांपा के अस्पताल म करे गए हे भर्ती। राजधानी के सिविल लाइन म फेर ऑनलाइन धोखाधड़ी के मामला आहे आघू। आरोपी एटीएम कार्ड के क्लोन तैयार करके खाता ले निकाल लिहिस 50,000 रुपया। पीड़ित के शिकायत म सिविल लाइन थाना पुलिस दर्ज करिस केस। पुलिस जुटिस मामला के विवेचना म। कृषि संचालनालय रायपुर म 2018 के दौरान पूर्व सैनिक मन बर रिजर्व 63 पद म दूसर विभाग ले व्यक्ति मन के भर्ती कराए जाए के मामला फेर लगे हे गरमाए। मामला म ईओडब्ल्यू के पास शिकायत दर्ज करके दोषी अफसर अउ कर्मचारी ऊपर कार्यवाही के करे गए मांग। अंबिकापुर के धुंधू गांव म एक दर्दनाक हादसा म स्कूटी से गिर के मां बेटा के होइस मौत। स्कूटी के स्टैंड नइ हटाए ले होइस गंभीर हादसा। पाटन थाना क्षेत्र के बठेना म एक ही परिवार के पांच लोगन के शव मिले ले पूरा प्रदेश म ए मामला बन गए हे चर्चा के विषय। ए मामला म पुलिस करे हे बड़का चौंकाए वाला दावा। पुलिस के मुताबिक मृतक के परिवार मुखिया के मिले हे सुसाइड नोट, जेमा मुखिया के आर्थिक तंगी के वजह ले आत्महत्या करे के हो हे जिक्र। गृह मंत्री दिहिस आदेश, अब सरकार के खुफिया विभाग पता लगाही मौत के कारण। जांजगीर जिला के बम्हनीडीह म पत्नी के मौत के बाद पति बीमारी ले मरे के हवाला देत करइया रहिस अंतिम संस्कार। मायके वाला मन हत्या के आशंका होए म थाना म दर्ज कराइस रिपोर्ट, जेकर बाद पुलिस शव के करवाइस पोस्टमार्टम, जेमा गला दबा के हत्या करे के होइस पुष्टि। अब पुलिस आरोपी पति ल करिस गिरफ्तार। सीएम भूपेश बघेल के बड़का ऐलान, अंतर्राष्ट्रीय महिला दिवस म महिला मन ल road safety cricket world series के मिलही निशुल्क पास। जिला प्रशासन ल आवश्यक कार्यवाही करे के जारी होइस निर्देश। छत्तीसगढ़ पुलिस मुख्यालय के नाव ले कथित चिट्ठी सोशल मीडिया म होवत हे वायरल। ये चिट्ठी म 20 जनवरी 2021 के हे तारीख, जेमा पुलिस भर्ती चयन प्रक्रिया ल 15 मई तक स्थगित करे के लिखे गए हे बात, जेला करे जावत हे शेयर। पुलिस मुख्यालय करे हे स्पष्ट के ये चिट्ठी हे फर्जी। वरिष्ठ पुलिस अधीक्षक ह वैधानिक कार्रवाई करे के दिहिस निर्देश। नवा रायपुर इलाका म road safety world cricket tournament के दौरान सुरक्षा के चाक चौबंद इंतजाम करे के पुलिस के दावा ऊपर उठत हे सवाल। 5 मार्च के जब सचिन तेंदुलकर नवा रायपुर के क्रिकेट स्टेडियम म लगावत रहिस चौका छक्का, ए इलाका म एक शख्स लेके घूमत रहिस अवैध पिस्टल। पुलिस ल मुखबिर ले मिलिस सूचना अउ धर दबोचिस आरोपी ल। कोंडागांव जिला म शनिवार के होए सड़क हादसा म तीन युवक के होइस मौत। तीनों युवक लहुटत रहिस शादी समारोह म शामिल होके। ये दौरान सड़क किनारे खड़े ट्रैक्टर ट्राली ले टकरा गइस बाइक। बाइक के तेज रफ्तार ले टक्कर के बाद लग गइस आगी, जेमा जल के होइस तीनों के मौत। राज्य सेवा मुख्य परीक्षा 2019 के आयोजन तिथि होइस घोषित। 15 ले 18 मार्च, 4 दिन तक होही परीक्षा। छत्तीसगढ़ लोक सेवा आयोग परीक्षा म शामिल होए वाला उम्मीदवार के प्रवेश पत्र करिस जारी। जल जीवन मिशन के पहली चरण बर 85 करोड़ के टेंडर होइस जारी। 2024 तक जिला मन के 1407 गांव म घर घर पहुंचही पानी। जुन्ना टेंडर होइस निरस्त। सीएम बघेल बिरगांव ल दिहिस सौगात, 121 करोड़ के निर्माण कार्य के करिस भूमि पूजन अउ लोकार्पण। छत्तीसगढ़ महतारी अउ राष्ट्रपिता महात्मा गांधी के प्रतिमा के घलो करिस अनावरण। पाटन हत्याकांड म रमन सिंह करिस ट्वीट, कांग्रेस ल करिस टैग अउ लिखिस, सरकार म पुलिस बेबस अउ अपराधी हे ताकतवर। गढ़े जाथे कइसना छत्तीसगढ़? औषधि विभाग ह एल्विस हेल्थ केयर कंपनी ल भेजिस नोटिस, नकली दवाई सप्लाई करे के संबंध म मांगिस जवाब। एल्विस हेल्थ केयर कंपनी के पोविडोन आयोडीन एंटीसेप्टिक दवाई जांच म पाए गए रिहिस नकली। राजनांदगांव के बघेरा म 7 बछर के नोनी के मौत के गुत्थी सुलझाइस पुलिस। नोनी के छत बिछत शव 1 मार्च के मिले रहिस मुड़ीपार रेलवे ट्रैक ऊपर। आरोपी ह दोस्त के 7 बछर के भांजी ले करिस दुष्कर्म। ये मामला म पुलिस नोनी के ममा के आरोपी दोस्त दीपक बघेल ल करिस गिरफ्तार। एसईसीएल बैकुंठपुर क्षेत्र चरचा आरओ म सब एरिया ऑफिस के आगू स्थित स्क्रैप यार्ड म लग गइस भीषण आगी। यार्ड आसपास के क्षेत्र म मच गइस अफरा-तफरी। आगी लगे के सूचना मिले म चरचा आरओ के सह क्षेत्र प्रबंधक के मेरे अउ चीफ मैनेजर माइनिंग वी श्रीवासन तत्काल मौका म पहुंच के आगी बुझाए के करिस प्रयास। फेर बाढ़त आगी ले लिस भीषण रूप। कड़ा मशक्कत करे के बाद पाए गइस आगी म काबू। एसीसी का फायर हुआ है और चूँकि उसकी विभीषिका धुएं से दिख रही थी, तत्काल अपनी पूरी टीम और सारे टेंडरों को लेकर के आना पड़ा और लगभग अभी तक आठ टेंडर पानी लग चुका है और चार डिब्बे फोम लग चुके हैं और फायर अभी कंट्रोल है और थोड़ी देर में पूरा इसको कंट्रोल कर कवर्धा के सरोधा बांध के तीर बाइक अउ ट्रैक्टर के भिड़ंत म नापतौल विभाग के कर्मचारी बलदाऊ सिंह ठाकुर के होइस मौका म मौत। हादसा म घायल एक दूसर व्यक्ति ल इलाज बर जिला अस्पताल म कराए गए भर्ती। राजिम माघी पुन्नी मेला म महानदी के महाआरती म शामिल होइस राज्यपाल सुश्री अनुसुईया उइके। भगवान श्री राजीव लोचन मंदिर म पूजा अर्चना कर प्रदेश के खुशहाली के करिस कामना। ए दौरान ओकर साथ धर्मस्व मंत्री ताम्रध्वज साहू, अभनपुर विधायक धनेंद्र साहू सहित गरियाबंद कलेक्टर, एसपी, सीईओ अउ जिला प्रशासन के अधिकारी के अलावा अनेक जनप्रतिनिधि मन रहिन उपस्थित। नई पीढ़ी के लिए तो मैं यही कहना चाहूँगी कि वो अपनी संस्कृति, अपनी आध्यात्मिक और इस तरह के आचार विचार और संस्कार, ये सारी चीज़ें इससे मिलती हैं। बलौदाबाजार जिला म नयनदास स्मृति भवन म प्रदेश सतनामी समाज के बैठक होइस संपन्न। मार्च महीना म होवइया गिरौदपुरी मेला म भंडारा के आयोजन सहित नवा पदाधिकारी मन के टीम के करे गइस चयन। ए अवसर म जिला संयोजक धर्मेंद्र रात्रे अउ जिला प्रभारी जित्तू नवरंगे समेत प्रदेश सतनामी समाज के जम्मो पदाधिकारी अउ लोगन मन रहिन उपस्थित। पलारी म प्रदेश शिक्षक एलबी नगरीय निकाय ब्लॉक इकाई द्वारा रविवार के पलारी के कई जगह के करे गई साफ सफाई। संग म संघ के द्वारा 11 मार्च के होइया महाशिवरात्रि मेला बर होइस साफ सफाई। सैकड़ों शिक्षक मन साफ सफाई करे के बाद लोगन मन ल दिस स्वच्छता के संदेश। बिलासपुर के सीपत के बाजार मोहल्ला मातेश्वरी मंदिर कना हो हे संगीतमय श्रीमद् भागवत कथा के आयोजन। पंडित गणेश पांडे के द्वारा कहे कथा के श्रवण करे बर लोगन मन म हे उत्साह। प्रतिदिन भगवान के विभिन्न प्रसंग मन के देखाए जाथे आकर्षक जीवंत झांकी। हवन तुलसी वर्षा के संग कल होही श्रीमद् भागवत कथा के समापन। कोरबा कोतवाली थाना क्षेत्र के पंप हाउस म नहाए गए 9 बछर के मासूम लइका होए रहिस लापता, जेकर सूचना परिजन मन दिए रहिस पुलिस ल। काफी खोजबीन के बाद मासूम के लाश चांपा ले पुलिस करिस बरामद। पुलिस शव के पंचनामा के बाद सौंप दिस परिजन मन ल। कोतवाली पुलिस आम जनता ल नहर के तेज बहाव के प्रति करे हे सतर्क। पिता के मौत, बीमार मां अउ आर्थिक तंगी के स्थिति ले जूझत बीरगांव के युवक मदद के आस म चढ़े गइस मुख्यमंत्री भूपेश बघेल के संबोधन मंच म। मुख्यमंत्री ले मुलाकात करे के करिस जिद्दी, पुलिस मन रोकिन युवक ला। अवइया हिंदू नववर्ष के तियारी ल लेके 8 मार्च के बिहनिया बिलासपुर सीपत विश्राम गृह म करे गए बैठक के आयोजन। हिंदू नववर्ष के तियारी बर लोगन मन म हे उत्साह। कार्यक्रम के रूपरेखा निर्धारण के संगे संग भव्य शोभा यात्रा निकाले बर बनाए जाही रूपरेखा। बैठक म सब्बो लोगन मन ल शामिल होए बर करे गए आह्वान। मौका हे घर बइठे टीवी अउ स्मार्टफोन जीते के। हमर मोबाइल ऐप न्यूज़ 36 ला गूगल प्ले स्टोर म जाके झट ले डाउनलोड करा अउ छत्तीसगढ़ी जनउला प्रतियोगिता म भाग लेके घर लावा टीवी अउ स्मार्टफोन। त अब बेरा हे छोटे से ब्रेक लेहे के, ब्रेक के बाद फिर मिलबो। तब तक देखत रहा आप मन के अपन चैनल न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के।